लटक जइबे राजा चोलिए के हुक्म। तो का हाल बा? ये जे इतना धूप होता बानी जब ओमान में, बहुत धूप होता, गर्दा एकदम मचा देला बा। देह एकदम लिबिर लिबिर करता काम पइला के बाद से। तुरंत नहाए का मन करता, नहाए जाते जाते इतना पानी गरम रहता कि देहिए जर आ जाता। ओकरा खतरा हमनी के 7 बजे 7:30 बजे ले वेट करते जा कि तन ठंडा हो। बहुत बहुत दिक्कत बा ये भैया। ये जे इतना गर्मी होता देख सकला, इतना गर्मी ए बार अभी 5 बजता, 5 बजे भी इतना गर्मी होता। ये देख सकला कांचड़ा जाता है साइड में। आ कैंप में तो कैंप के बाहर के नहा के लोग आवता। आई वाईफाई चलावता बैठ के काम करता रहन। देख ला काम पर बाड़ा ने बड़ा काम पर नहीं खन वाईफाई चलावता। हमारा कैंप में सबसे ब्यूटीफुल देखला पेड़ ई फूल ह। यही जो सबसे ब्यूटीफुल फूल बा, मतलब फूल मतलब फ्लावर बा। कैंप है।